नमस्कार प्रणाम। हम बानी गीतकार संजीत मधोसी। आज बहुत दिन के बाद हम सबके बीच फिर से अगला एपिसोड में हाजिर बानी। ये एपिसोड में बहुत सुंदर गाना से सेवा रही। आज के हमारे एपिसोड में बानी बहुत मने दुगोला के सुपरस्टार कलाकार बलिराम यादव जी। तो यहाँ के माध्यम से आज संजीत मधोसी ऑफिशियल यूट्यूब चैनल के माध्यम से बहुत सुंदर वो गीत यहाँ गायम हारमोनियम पर। आप सब लाइक कमेंट एगो बात याद रखे के बा कि ललका बटमिया जन बा हमनी के ललका जन सब्सक्राइब लिखल बा ओरा के दबा देवे के बा। अब बगल में घंटिया बा ओकरो के बजा देवे के बा। तो याद रखिए संजीत मधोसी ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई आ कमेंट करी। अगर सबसे नीमन और सुंदर लागता गाना हमनी के प्रोग्राम अच्छा लागता तो रोज सभी एक बार शेयर कर दे तो बहुत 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 प्यार मिल जाई। हमनी के आप सबका आशीर्वाद मिल जाई, आप सबके दुलार मिल जाई, आप सबके प्यार मिल जाई। तो याद रखी संजीत मधोसी ऑफिशियल के सब्सक्राइब करी। नमस्कार प्रणाम। आई सुनतनी ब्याह जी से हम प्रोग्राम सुनी का यहाँ का गावतनी आई ब्याह जी। हेलो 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 आई भैया सभे एगो साहित्य गीत रोवा सबनी के सुनाओ तनी। देखी भाषा तो अनेक भई लेकिन हमनी के भोजपुरी ऐसा कोनो भाषा ना भई। भोजपुरी इतना सुंदर भाषा रहा आ इतना सुंदर हवे कि भोजपुरी भाषा गाड़ी दुल्हा पर नीमन लगल कहल बा। शीतल समीत के बसंती अंगूरी, शीतल समीत के बसंती अंगूरी, शोभा दे सूरज के रश्मि सिंदूरी, असगुन के पूरी सुहागिन के चूड़ी, वैसे ही निकी लागे हमार भाषा भोजपुरी। भोजपुरी ऐसा भाषा, भोजपुरिया नारी ऐसा चीज है कि अपना पति के भगवान के स्थान दे दी। एगो औरत के पति प्रदेश में बाड़े, औरत पति खातिर बार बार छछन तारी। फोन से बात होता मधोसी जी तो कहत रहे कि अब किरना लेकिन अब की होली में जरूरी आए। ऐसे ऐसे करते करते 3-4 डेट पास कर दूसरा छुट्टिए ना मिलत रस की आवस बुझ गए कि हमार मेहरारू खिसिया जाई हमरा पर। मेहरारू के खुश रखे खातिर बनारसी साड़ी किनले, सोना के सिकड़ी किनले, आ एगो गांव के लड़किया से भेजवा देते कि ले जाकर हमारा घर दे दिया, कह दिए कि छुट्टी ना मिलल हो, अब कियो आवे ना पहिन। ले जाके जब ई दिहले कि ना, देखी ध्यान दे आ जब ले जाके सास पतो के देते कि तारा खातिर हमारा बेटा सोना के सिकड़ी भेजले बा, बनारसी साड़ी भेजले बा, हैलो तारा कोनो प्रकार के दुख ना होई, आ दुख होई तो कहियो। इतने बात सास कहते तो आंख से झरझर लोर गिरे लागल। सास कल कि अरे हमार बेटा इतना सामान तरह के खुश होके खातिर भेजले बा, तू रो तरु। तो देखी औरत रोते रोते का कह दिया कि तन पर के चुनरी अरे घर में कैसी कड़ी। कल की अम्मा जी इस सिकड़ी या चुनरी तो हमरा करेजा में और आग लगा दहल। हाय रे औरत कह तरी कि तन पर के चुनरी अरे घर में कैसी कड़ी, मन करे आगी में जला दी। ए आमा जी
हमारा सवांग के बुला दी ए आमा जी, हमारा सवांग के बुला दी। कहले कि अरे तहरे खुश रहे खातिर कमात रह कि कमीनी मुकरा आग लागू। ना चाही रूप ना चाही पैसा नाही रुपैया, हमरा खातिर निमन बाण आँखी के सोझा रहते ननदो के भैया, आँखी के सोझा रहते ननदो के भैया। कहले हमरा पैसा रुपया के दरकार नहीं खे, हमरा आँखी के सामने रहते दुआर बहरते तो बुझाइत कि हमार राजा जी हमार बलमुआ रुपये बहारत रहे। अरे ना चाही पैसा नाही रुपैया, हमरा खत आँखी के सोझा रहते ननदो के भैया, आँखी के सोझा रहते ननदो के भैया। ले करके रसरी गरवा में फंसरी, मन करता वहां का ना रहला बिना कि अपन प्राण के त्याग दी। का होई जन सुख चाहे तो मिलते नहीं खे, ती धन लेके हम का करे। ले करके रसरी अरे गरवा में फंसरी, मन करैया पाना लगा ली ए आमा जी, हमारा सवांग के बुला दी ए आमा जी, हमारा सवांग के बुला दी। हाय रे औरत होकर के चाहिए तो ऐसा कहती है का, भले यू कौनोई करते न काम हो, आँखी के सोझा रहते याद बोली राम हो, आँखी के सोझा रहते याद बोली राम हो। अरे भले उ कौनो करते न काम हो, आँखी के सोझा रहते याद बोली राम हो। ना सो न जानी सच कहतानी, ना सो न जानी सच कहतानी, अरे देखत रहती भर हम नजरी ए आमा जी, हमारा सवांग के बुला दी ए आमा जी, हमारा सवांग के बुला दी ए आमा जी, हमारा राजा के बुला दी। ऐसन आजकल के युग में औरत मिलल बड़ा असंभव बा। आ जौन औरत अपना पति के पति ना समझे, भगवान ना बुझे, मान ना दे, सम्मान ना दे, वो औरत के फिर ये जोनी में जन्म लेवे के अधिकार नहीं खे। इससे कहे कि हर ये औरत के अपना पति पर ध्यान देवे के चाहिए, चाहे वो कैसनो पति हो कस तक हो, उनकर मान सम्मान रखे के चाहिए। का जी और रउआ सब नहीं से यही नहीं हो रहा बा। यदि हम बीत इस शब्द अच्छा लागल होखे ना जी, तो ये गाना के लाइक करे, सबे चैनल के सब्सक्राइब करे। आ बलिराम यादव ऐसे ही जहाँ तले समर्थ बा ऐसे ही सेवा कर, सुविधा उतना ना रहला से सोचतनी कि ऐसे ही कह के रउआ सब के खुश रखी जा। का जी।